विशेष रीती आराधना आसा मात्र हांगा तावून सगळ्या संवसाराक युट्यूबार हांगा आसतले हालेलुया हालेलुया. बापाचे पुताचे आणि पवित्र आत्म्याचे नाव आमेन. हालेलुया हालेलुया. एक घडीभर आमच्या दोळ्यां आमी दांपया आमचे जिवीत आमी समेच्या समर्पित करया या आराधनांत आमी सांगाता मेळून आसता आसतना हे 3 ते 4 विशेष रीतीन काकुती खातीर मागता आसतना आयजाय चॅप्टर 30 वर्स 18 म्हणटा की आज तुमकां दया दाखोवंक तसो जेजू वाट पळोवन आसा आज ताची काकुती गुलां मारता आसतना मागया आमी सोम्या तुजी काकूत आमचे देवय तुज्या रक्तान आमकां नितळ कर जेजू आमची अस्कत काय सकाळी तान येदळ मनशां तुमी बसोन आसा देवाच्या उतराचो अर्थ अपूर्वायेन तुमी समजून घेवते आसा तो पवित्र आत्मा तुमकां शिकोवनच आसा तो पवित्र आत्मा तुमकां दाखोवनच आसा ह्या वेळार हर एक वेळार म्हज्या मोगाचें ताचे उतर जिव्यान क्रियात्मक जावन आमच्या काळजांत आमच्या मनांत आमच्या जिवितांत ते रोमोनत आसा हो वेळ जावन आसा 3 ते 4 आराधना आसो 4 ते 5 मिसाचे बलिदान सुवातेर आसतले मागच्या वेळार 3 ते 4 आमचे सगळे गरजो जे कितें सकाळी जावन फाटल्या दिसांत गरजो घेवन आयला कितले टेस्टमनी तुमी आयकलात आज सगळे आमचे गरजो ते जेजू करपार या कित्याक आमचो दयाळ जेजू आम्हा सर्वांची दया दाखोवंक वाट पळोवन आसा आज तोच जेजू या आराधना उंड्याच्या रुपार हांव सर्गीत हांव देवन येयलो जीव उंडो स्नानीक जुवा म्हणटा की जॉन चॅप्टर 1 वर्स 29 आज प्रत्येक तरान जेजू म्हणटा की स्नानीक जुवा म्हणटा की पळया ही देवाची शेळी संवसाराची पाप काडटा ती देवाची शेळी जेजू क्रिस्त म्हाका आनी तुका मेळोवंक आयला म्हजे आनी तुजे समस्ये पयस करूंक आयला म्हजे आनी तुजे कश्ट पयस करूंक आयला आज आमी हर एक कश्टान आयल्या आमी मागोवंक म्हण आयल्या एक समूह हजारांनी लोक एकूटाम जावन ह्या देवा गुलाम मारता आसतना खंडीत जावन तो आम्हा सर्वांचेर आमचेर आशीर्वादीत करतलो म्हज्या मोगाचेर हजारो लोक हांगा असले आमी जण एकली एका मनशान जेन्ना इस्रायल पर्जेन इजिप्टान बोब मारता आसतना देवाचे उतर म्हणटा की आज तांचे दळदीरपण हांवें पळयले तांचे कश्ट हांवें पळयले तांचे दोळ्यांतलें दुख हांवें पळयलां हांव मोयशेक धाडटलो आनी सगळ्या म्हज्या पर्जेक हांव बस दूध आनी मोव वळच्या गांवांत बसयल्या गांवांत तांकां हांडपा वयतलो 40 वर्सां तांकां राखलो पोसलो तसो देव आमच्या सांगाता ह्या वेळार आसा आमी ताका आराधन करया त्या जिवन जेजू ताका आमी स्तुती करया ताका आमी वाखाणया कोणा दिमी घालून जाता दिमी घालत ना जाल्यार उबे रावा नो प्रॉब्लेम जेसू मोगाळा वै सोम्या आराधन तुका जेसू दयाळा आराधन तुका म्हणया आमी उलपे सागोरा आराधन तुका सगळे चढवणदारा आराधन तुका जेसू मोगाळा आराधन तुका आराधन तुका जेजू दयाळा जेसू दयाळा आराधन तुका आराधन तुका जेजू जेसू दयाळा आराधन तुका आराधन तुका जेसू दयाळा आराधन तुका आराधन तुका कुलपे सागोरा आराधन तुका आराधन तुका ये सडवणदारा आराधन तुका आराधन तुका दोन्ही हात आमचे वयर बरे म्हज्या मोगाचे म्हज्या पडटा म्हळ्यार सोम्या जेजू
सोम्या जेजू सोम्या जेजू सोम्या आम्ही जेजू तुका उलो मारता आम्ही तुका उलो सोम्या मारता जेजू सोम्या तुवें जेजू म्हणलाय तुवें म्हणलाय मातेव प्रमाणे शुभ अर्थांत मातेव प्रमाणे शुभ अर्थांत अविश्वासात अविश्वासात वळीसात वळीसात मागा तुम्ही घेतल्यात मागा तुम्ही सोम्या घेतल्यात जेजू सोम्या जेजू एकूटाम जावन एकूटाम आम्ही जावन तुझ्या मुखार हजर आसा आम्ही तुझ्या मुखार हजर सोम्या आसा जेजू सोम्या आम्ही जेजू मागोंक आम्ही मागोंक जमल्या जेजू या सुवातेर जमल्या जेजू हालेलुया हालेलुया सोम्या जेजू सोम्या जेजू सोम्या जेजू सोम्या आमची जेजू काकळूत कर आमची आमची काकळूत काकळूत कर आमची काकळूत दया कर दाखय जेजू हालेलुया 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 Psalm chapter 130 verse 1 and 2 गुंडायंत सर्वेस्परा हांव तुका उलो मारता गुडायतावन सर्वेस्परा हांव तुका उलो गुंडायंत सर्वेस्परा मारता हांव तुका उलो मारता गुडायतावन गुंडायंत सर्वेस्परा हांव तुका सर्वेस्परा उलो हांव तुका मारता उलो मारता गुडायतावन सर्वेस्परा हांव तुका उलो मारता गुंडायंत सर्वेस्परा हांव तुका उलो मारता गुडायतावन सर्वेस्परा हांव तुका उलो गुंडायंत मारता सर्वेस्परा हांव तुका उलो मारता गुडायतावन सर्वेस्परा हांव तुका उलो गुंडायंत मारता सर्वेस्परा हांव तुका उलो मारता गुडायतावन सर्वेस्परा हांव तुका उलो गुंडायंत मारता सर्वेस्परा हांव तुका उलो मारता गुडायतावन सर्वेस्परा हांव गुंडायंत तुका उलो सर्वेस्परा मारता हांव तुका उलो मारता गुडायतावन सर्वेस्परा हांव तुका उलो सोम्या मारता आयक म्हजो ताळो सोम्या ऐक म्हजो सोम्या ताळो आयक म्हजो ताळो सोम्या ऐक म्हजो ताळे ताळो हात आमच्या वयर बारया म्हज्या मगाचनो आज त्या सोम्या लागी माग्या वडा ताळान म्हण्या गुंडायता सर्वेस्परा हांव तुका उलो मारता सोम्या आयक म्हजो ताळो आज माग्या आमी प्रत्येक तरान गुंडायता काळजाच्या खोलायेंतावन काळजाच्या गुंडायेंतावन त्या सोम्याक आमी उलो मारया आमी एका कुटुंबाच्या हजारो लोकांक जमोन आसतना आमी उलो मारता आसतना देव आमचे मागणे आयकता जाण एकले सांगता म्हणे गुंडायतावन सर्वेस्परा गुडायतावन सर्वेस्परा हांव तुका उलो मारता हांव तुका उलो मारता गुंडायतावन सर्वेस्परा गुडायतावन सर्वेस्परा हांव तुका उलो मारता हांव तुका उलो मारता दोनी हातान आमचे कष्ट दुःख इराराय बेजाराय अस्कात काय समाधान सगळे उण्यापण जेजूच्या हातान समर्पित कर पत्र म्हणया गुंडायतावन सर्वेस्परा गुडायतावन सर्वेस्परा हांव तुका उलो मारता हांव तुका उलो मारता गुंडायतावन सर्वेस्परा गुडायतावन हांव सर्वेस्परा तुका उलो मारता हांव तुका उलो गुंडायतावन मारता सर्वेस्परा गुडायतावन हांव तुका सर्वेस्परा उलो मारता हांव तुका उलो मारता गुंडायतावन सर्वेस्परा गुडायतावन हांव सर्वेस्परा तुका उलो मारता हांव तुका उलो मारता हालेलुया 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 उंड्या रूपार तू लिपोन आसाय दैवीक तुझो मोग वांटून आसाय उंड्या रूपार तू लिपोन आसाय दैविक मोग दैवीक तुझो मोग वांटून आसाय परतून म्हणया उंड्या रूपार उंड्या रूपार तू लिपोन आसाय लिपोन आसाय दैविक तुझो मोग दैवीक तुझो मोग परत वडा तळान म्हणया सगळे सांगाता म्हणून म्हणया उंड्या रूपार तू लिपोन आसाय दैवीक तुझो मोग वांटून आसाय कुरपेन तू आमकां नेटोवन आसाय पवीस सांगाप तुझो दिवून आसाय कुरपेन कुरपेन तू आमकां नेटोवन आसाय पवीस सांगाप तुझो दिवून आसाय जेजू मोगाळ सगळे दोन्ही हात वयर बार म्हणया आमी जाण एकले आराधन तुका जेजू दयाळा जेजू दयाळा आराधन तुका तर जेजू आराधन कर म्हणया आराधन तुका वय सोम्या जेजू मोगाळा आराधन तुका आराधन तुका जेजू दयाळा जेजू सगळे दयाळा काळजा तर म्हणया म्हज्या मगाचनो जाण एकले सांगता म्हणया आराधन तुका परत म्हणा जेजू मोगाळा जेजू मोगाळा आराधन तुका जेजू दयाळा जेजू दयाळा आराधन तुका
करा आराधन तुका आराधन त्या तुका कृपे सगोर आराधन करून म्हणया आम्ही कृपे सागरा आराधन तुका आराधन परत उड्या कृपे सगोर आराधन तुका कृपे सागरा आराधन तुका आराधन तुका येसड वंदारा आराधन तुका आराधन तुका ये सडवंडरा येसड वंदारा आराधन तुका ये सडवंडरा येसड वंदारा आराधन तुका आराधन तुका हालेलुया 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 धन्य हात आमच्या वैर बरे आमच्या मगाचे त्या सुम्या स्तुती करूया आम्ही तगा वाकाड्या निर्वासी आम्ही जाणले ताच्या वर्त नावाक तगा आम्ही स्तुती करूया आराधन तुका जेजू येव करेस्ता त्या जेजूच्या आमचे देश काम्या जाणकले आम्ही तगा स्तुती करूया जाणकले तगा आम्ही वाकाड्या जाणकले तगा आम्ही स्तुती करूया हालेलुया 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 आराधन तुका महिमा तुका वाकाडी तुका स्तुती तुका होगळा तुका जेजू पदवी तुका पदवी तुका पदवी तुका पदवी तुका पदवी तुका जेजू हालेलुया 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 शाले रे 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 रिया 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 मिकल तुका मराठी मिकल तुका मराठी मिकल तुका मराठी तुझ्या उतर चिवे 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 जाऊसा तू वर्त जाऊसा तू विश्वासी देव जाऊसा तू काकुलदार तू दयाळ तू मगर जाऊसा तू आमचा आसरो तू आमचा भरोसा तू आमचा जीवदान तर जाऊसा जेजू जाणकले दोन्ही हात वैर बरे हात जेजू आराधन करूया हालेलुया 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 आराधन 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 येशवे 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 महिमा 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 तुका जेजू हालेलुया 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 शांत रे रे हालेलुया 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 तुका पदवी जेजू तुका महिमा जेजू तुका वाकणे तुका स्तुती तुका हकळा जेजू सुराय सुराय काकुलदार देव पदवेदार महिमे जाऊन असा महिमे जाऊन असा हालेलुया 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 तुका स्तुती जेजू हालेलुया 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 दोन्ही हात वर म्हणया वळा हालेलुया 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 येवकरी असल्या उंड्याच्या जेजूच्या बेदिश्ट कांसव्या पळ्या आमच्या मोगाच्या न्हू आमकां सोदून तो जेजूया सुवातेर आयला आमचे कश्ट आमचे उण्या पावण आमची इराराय आमची बेजाराय पयस करूं एक घडी बऱ्या बसया ताच्या हजारपणान आमच्या मध्ये आसतलो फादर नायल मस्करेनस 10 मिनटाची शिकवण दिवन हे आराधन ते मंदर व्हरतले जेजू क्रिस्त तें म्हज्या मोगाच्या भावांनो आनी भयणीनो प्रत्येक जावन आज हांगासर ह्या दनपराच्या 3 वरार सोम्या जेजू क्रिस्ताची बेसांवां आमच्या जिणयेंत मागून घेवच्या खातीर आमी सांगाता मेळ्ळ्या खंडीत जावन आमी आज सोम्या मुखार बसून मागणें करता जाल्यार एक ना एक कारण आसतलें जावंक बरो आमच्या काळजाचे अत्रेक ताचे मुखार दवरूंक आमी आयल्या जावंक बरो आमची पिडा शिडा आमी घेवन आयल्या जावंक बरो आमचे समस्ये आमच्या जिणयेंत कितेंय आमकां दोसता तें घेवन आज सोम्या मुखार आमी आयल्या आनी एक पातयेणी आमकां आसा मोगाच्या भाव भयणीनो आमचो सोमी आमकां केदींच निराशी करिना आमचो सोमी केदींच आमचो हात सोडिना जे कितें आमी मागता तें प्रत्येक जावन आपल्या काकुलतेन
आपल्या कृपेन तो आमकां फावो करता. प्रत्येक जावन आमी मरियेच्या ससायेकाल मागतना ह्या म्हयन्यांत आमी मरिये वरवीं आमी जेजूसाची कशें येवयेत म्हणल्या विशयी नियाळ करनासाव. आनी आज प्रत्येक जावन मरी आमकां कशें देवाच्या त्या कुरपेक लागीं येवंक आनी जी कोण तेर्साचें भक्तीपण करतात तांकां देवाची कृपा मेळनासतना ह्या सक्रामेंताची कृपा मेळनासतना मरण पळोवंक मरी सडची ना म्हणलें ती एक बसवणेचेरी आमी नियाळ करता. आनी हेंच आमी 3 वरांच्या मागण्यार सदांच करनासाव. साबार जाणां तुमी मागणें करतात आनी हें मागणें आयकतात म्हणल्यार हांव खंडीत जावन जाणा. आनी आजुनूय साबार लोक हांगासर लायव्हाचेर मागणें पळोवन आसा. तर मोगाच्या भाव भयणीनो, मरियेच्या जिवनाचेर आमी एक नदर घालूंक आसा. आनी मरियेच्या जिवनाचेर आमी नदर घालतना एक संगत आमकां बारीक स्पश्ट रितीन कळची, कितें म्हळ्यार मरी सदांच देवाची कुशी करूंक आशेता. त्यास देखून तुजे शब्द प्रमाणे म्हजे थंय जावं म्हणून मरियेन गब्रियल दुता सांगा जाय जाल्यार तिजे थंय तितलें बोवार्थ आसूंक जाय आसलो, तितलें धैर्य आसूंक जाय आसलें. कित्याक म्हळ्यार देवाची कुशी एका मनशाच्या जिणेंत वय जावची म्हळ्यार कश्ट येता जावंक बरो, ह्या समस्ये फुड करून जियोंक आसतलें जावंक बरो. पूण मोगाच्या भाव भयणीनो, त्या घडयेर मरी नीज जावन आपूण कितें देवाच्या कुशेक काल्तीमान घालना सा. ह्या तुज्या शब्द प्रमाणे म्हज्या जिणेंत जावं दी म्हणून मरियेन सांगतना नीज जावन दी समजाल्ली की म्हणल्यार आमी नेणाव. पूण एक आमी जाणाव कितें म्हळ्यार ताचे मागीर ती देवाची कुशी आपल्या जिणेंत वय करूंक खंयच्या रितीन मरी वावरता. आनी तिका आमी मजतदार म्हणटा. ह्या तिका आमी आमचे खातीर विनांती करची मध्यस्थीन म्हणून आमी आपयता. आनी खंडीत जावन मरी जावन आसा आमचे आनी देवा मदली मध्यस्थीन. आनी हेंच आमी सबार फावटी जेन्ना मरी सबार जाग्यांनी दिश्टी पडोवन लोकांक संदेश दिता, जावंक बरो फॅटिमान, लुट्सान, ह्या हेर खंयच्याय जाग्यान मरियेन दिश्टीक पडोवन संदेश दितना लोकांक म्हणचें एकच जावन आसा, मागणें करा, म्हज्या पुता कडेन मागा. मरी केदीन सांगना म्हज्या कडेन मागा, म्हज्या पुता कडेन मागा आनी तो तुमकां जें कितें जाय तें दितलो. मरी जेजूसाची आमकां वाट दाखयता. आनी तेर्साचें भक्तीपण हांव खंडीत जावन जाणा आमच्या सगळ्यांच्या कुटुंबांत आसा. तें तेर्साचें भक्तीपण आमी कुटुंब जावन आदारतना मरियेचे बसवणे आसात तेर्साचे. तुमी तेर्स केल्यार जेजूची कृपा कशी मेळटा. भक्तीपणान तुमी नीज जावन त्या तेर्सा मुखांतर तुमच्या गरजां खातीर मागल्यार तसो जेजू क्रिस्त तुमकां कशें फावो करता म्हणल्या विशयांत बसवणे आसात मरियेचे. आनी तांतली एक बसवणी जावन आसा, जो कोण तेर्साचें भक्तीपण करता ताका सक्रामेंताची कृपा मेळनासतना मरण देखूंक मेळचें ना. मोगाच्या बाबड्यान सक्रामेंत कितें जावन आसा? जेजून ह्या संवसारांत चलोवन आसतना केल्ली विविध कार्यां, ह्या एक्टिविटी ऑफ जेजस म्हणटा सांगाता घालून सक्रामेंताचें रूप पवित्र सभेन दिलां. जावंक बरो पवित्र सभेची सांदेज आयज जाल्यार बप्तिस्म ह्या पवित्र स्नान सक्रामेंत आसा. आपोस्तलांचेर देवलो तो पवित्र आत्मा आमचेर येयत जाल्यार क्रिसमस सक्रामेंत थंयसर आसा. ह्या युकारिस्तान जेजूक आमी सेवा जाय जाल्यार युकारिस्त आसा. आमची पातकां जेजून त्या पिडेस्तांक गुण करतना भोगशिल्लीं ती पातकां भोगसा जाय जाल्यार प्राचीत असो सक्रामेंत आसा. आनी हेर पिडेस्तांची मागणी, लग्न, ह्या जागाची संस्करणी, हे सकड सक्रामेंत आमकां देवाच्या कृपेंत वाडोवंक आदार दितात. न्हय केवळ देवाच्या कृपेंत वाडोवंक आमकां आदार दितात, पूण ती देवाची कृपा घेवन आमी सदांच जियोंक ताचेर भरवसो दवरूंक आमकां हे सक्रामेंत आदार दितात. आनी आमी सबार जाणांनी सबार सक्रामेंत घेतल्यात, पूण त्या सक्रामेंताक फावो तसली जिणी आमी जियोंक आसा. आनी तेच जावन आसा आपूण आज मरिये मायन आमकां हर एकल्या दिवचें. आमी तेर्सान मागचें खंय विशेष न्हय, एक देवदूतान मरियेक केल्लें तें सल्युटेशन म्हणटा आमी, नामान देवदूताचें उतरां आमी सांगचें. देवाचें उतर हें. हांगासर ह्या देवाच्या उतरांत आमी मरिये तूं वर्ती जावन आसाय, स्त्रियां भितर तूं सदैव, आनी तुज्या खुशीचें फळ सदैव जावन आसा. आनी मरियेच्या खुशेचें फळ जावन आसा जेजू. आज मरी मोगाच्या भाव भयणीनो, आमकां ह्या सक्रामेंतान आसच्या सोम्या कुशीन
आपले हात दाखवून सांगता ताचे कडेन मागणें करा. ताची कृपा जोडून घ्या तुमच्या जिणेन. जावं बरो कितेंय समस्ये कितेंय कश्ट घेवन ताच्या मुखार आज आयल्यान भक्तीपणान तुम्ही मागले तुमकां मेळटा म्हणून चिंतून बरवसन भवार्थान तें ताका समर्पण दिया आनी तोच स्वामी तुमकां फावो करतलो. कुटुंबाचें तेर्साचें भक्तीपण वाडोवया. मरिये मुखांतर एका आवय मुखांतर कशें पुता लागीं आमी लोकांनी येवचें पोरण्या सल्ल्यान पळयता. सलमावरावाच्या आवय कडेन थावन ताजो भाव सलमावराया कडेन उलोवंक येता. तशेंच आमी मरिये मुखांतर जेजू कडेन उलोवंक येता. तेच मरी आमचे हर एकल्या पासत आमच्या हर एकल्याच्या गरजा पासत आज विनंती करून दी. आमकां जे कितें आमच्या जिणेन गरज आसा ते सकड आपल्या पुता कडचें मागून आमकां धाडून दी म्हणलें मागणें आज प्रत्येक जावन आमचें जावं दी. पवित्र सक्रामेंतान आसच्या त्या सोम्याचेर बरवसून आमची जिणी ताका समर्पण दिवया. आमेन. हालेलुया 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 हालेलुया. हालेलुया. जाणेकले आमी उबारवी आमच्या मुखाचेर माग्या कित्या म्हणून काकोतीच्या तेर्साद्वारे सुमेची दैवी सकत आज मागून घेवया. सांगाता म्हणून आज काकोतीचो तेर्स करता हर एक गरजो आमच्या सुमेच्या हातात समर्पित करया. हर एक उण्या पावण अस्कत काय इरारे कोंत आमच्या भायर काडया आनी प्रत्येक युक्रिस्तंत त्या जेजू लेगीत आमची दिश्ट आमी कांसोवया. सांगाता म्हणून म्हणया वळार सतमंता देवा सर्पदेदरा बापा सर्गानी पृथ्वीच्या रचणारा आणि जेजू क्रिस्ता ताच्या एकल्याच पुत्रा आमच्या सोम्या जो पवित्रत्म्यार वेतो गर्भे संभवलो आमकां मरियेंतान जल्मलो पोंच पिलाताने कस सोसले ताका क्रुसार चढलो तो मेलो आनी ताका केलो तो मेल्ल्यामध्ये देवलो तिसऱ्या दिसा मेल्ल्यांतलो जिवंत जालो सर्गार चढलो सर्पदेदार देवाच्या उजव्या बसला थंय तो जिव्यांनी मेल्ल्यांची मनसुबी करून घेतलो सतमंता पवित्रत्म्या कॅथोलिक पवित्र सभे भक्तांचो एकता पातकाचे बोगसणे कुडीचे जिवनपण सस्ताचे जिवीत आमेन. आमच्या बापा सर्गींच्या तुझें नांव पवित्र जावन तुझे राज आमकां येवं तुजी खुशी सरकार जाता तशी ह्या संवसारांत जावं. आमचो दिसपडतो ग्रास आज आमकां दी आनी आमी आमचे सुकलेल्या मोक्षितांव तशी आमची पातकां बोगोस आनी आमकां ताळ्ळेत पडोवंक दिनाका पूण वायटांतले आमकां साम चॅप्टर 107 वर्स 13 म्हणटा आपल्या कश्टांत ताणें सर्वेस्पर उलो मारलो आनी तांच्या अकांतांतली ताणें तांकां निवारली. तांच्या अकांतांतली ताणें तांकां निवारली. आमच्या कश्टांत आमी त्या सोम्याक उलो मारूंक स्वता जमल्या. आमचे भितर अकंत आसा भिरांत आसा कावचिणी आसा हे सगळ्या बनगणितावन तो जेजू आमकां सुटका आनी सडवण लाभयतलो. मात्र मोरी माय आम्हा सर्वां खातीर मागता नमान कृपया मरलें समितीचे संगत आश्रय देव सदैव वंसताय फादर जेजू भगवंती मरिये देवाची माय आम्हा खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या नमान वेळार कृपया मरलें समितीचे संगत आश्रय देव सदैव वंसताय फादर जेजू भगवंती मरिये देवाची माय आम्हा खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार नमान कृपया मरलें समितीचे संगत आश्रय देव सदैव वंसताय फादर जेजू भगवंती मरिये देवाची माय आम्हा खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार महिमा बापा आणि पिता आणि पवित्र आत्म्या जसो आदी तसो आता आणि सदां सर्वदा हालेलुया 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 पहिलं मिस्टर माग्या म्हज्या मगाच्यान प्रत्येक तरा समेची दैवीक सगत आमच्या कुटुंबाच्या सर संध्यानी वळून येऊ दे. आमच्या उण्या पावण अस्कत काय पैसो चित्र माग्या आमचे कुटुंब जेजूच्या समर्पण दिव्या. आमच्या कुटुंबातले उण्या पावण अस्कत काय पिडा आज प्रत्येक तरा खंयची कावजिणी भिरांत असमाधान बेजाराय खंत आमच्या कुटुंबात सोड नसून दे. प्रत्येक ते काकुतीच्या तेर्सान आम्ही काकुदरा जेजू लागी जाणेकले विश्वासान माग्या. सुमार हांगा 12,000 लोकां वयर तुमी जमल्यात. दोन्ही हात आमचे वयर बारया जाणेकले सांगाता मेळून त्या काकुदरा जेजू लागी सांगाता मेळून म्हणया वेळार ससनाच्या बापा हांव तुका भेटयता तुझ्या ती मोगाच्या पुताची आमच्या सुम्यांनी सर्वंतरा जेजू क्रिस्ताची घोडानी रगत आत्मानी देवपण आमच्या पातकाच्या आणि सगळ्या संसाराच्या पातकाच्या परिपणा सांगाता म्हणून दोन्ही हाताने आमचे कुटुंब मोयर उभारून सांगाता म्हणून म्हणया जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशाव मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशाव मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशाव मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर.
जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशावरी फात आमची आणि सगळ्या संसाराची काकुळत कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशावरी फात आमची आणि सगळ्या संसाराची काकुळत कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशावरी फात आमची आणि सगळ्या संसाराची काकुळत कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशावरी फात आमची आणि सगळ्या संसाराची काकुळत कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशावरी फात आमची आणि सगळ्या संसाराची काकुळत कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशावरी फात आमची आणि सगळ्या संसाराची काकुळत कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशावरी फात आमची आणि सगळ्या संसाराची काकुळत कर सस्नाच्या बापा हांव तुका भेटयता तुझ्या आदी मोगाच्या पुताची आमच्या सम्या आणि सर्वंदरा जेजू क्रिस्ताची कूड आणि रगत आत्मा आणि देवपण आमच्या पातकाच्या आणि सगळ्या संसाराच्या पातकाच्या फरीपणापासून दुसरं मिसेस साम चॅप्टर 146 वर्स 8 सर्वेस पर कुरड्यांचे दोळे उघडटा भागवाल्यांक नीट उभी करता सर्वेस पर नीतिवंत असो मोग करता प्रत्येक तरा माग्या म्हज्या मोगाचेनो आज आमच्या मध्ये कितले लोक कष्टान आसा दुकान आसा इरान आसा बेजार आसा अस्कत काय जायते टेस्टमनी दनपराच्या वेळा तुम्ही ऐकल्या देवाच्या जिवे आणि क्रियात्मक जावन आसा देवाच्या चित्रांत सकत आसा बळ आसा पदवी आसा आज माग्या इकडे आमचो हात जेजूच्या मुखार हाडया दोन्ही हात आमच्या सुम्याच्या मुखार हाडया आणि माग्या प्रत्येक तरान म्हज्या मोगाचेनो आम्ही खंयचे कश्ट घेवन येला दूख इरार बेजार अस्कत काय जावं फरक कितलो कामाच्या समस्या आसा रिणांत आसात आज पैशाच्या समस्या आसा ह्या सगळ्या समस्येंत तोच जेजू आज आमकां सुटका आनी सडवान लाबंदी सगळ्या बंदकणीत आमकां सुटका लाबंदी ह्या वेळा माग्या कोणा विजाची समस्या आसा काम ना बैला गांवांत आसात थंय काम ना विजा ना आज कष्ट तुम्ही मागायचे म्हणे सुवात आयला दोन्ही हात आमच्या मुखार हाडया येवकरे स्थानला जेजू लगे माग्या सर्गीतावन देवन येलो जीव उंडो तो जावन आसा स्नानीक जुवा म्हणटा की पळय ही जावं आसा देवाची शेळी आज सगळ्या संसाराची पाप काडचे तसली जावन आसा देवाची शेळी जावन जेजू क्रिस्त लागे जण एकले विश्वासान मागे जेंट्स एक सायडीर म्हणी आमी दादले म्हज्या फाटला म्हणा जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशा मारी फात आमची आणि सगळ्या संसाराची काकुळत कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशा मारी फात आमची आणि सगळ्या संसाराची काकुळत कर दादले सगळे दोन्ही हात वयर बारा दादले सगळे दोन्ही हात वयर बारा आणि म्हज्या फाटला म्हज्या सांगात वडा तळा म्हणा जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशा मारी फात आमची आणि सगळ्या संसाराची काकुळत कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशा मारी फात आमची आणि सगळ्या संसाराची जेजूच्या काकुळत कर. कठीण कष्टाच्या पाशा मारी फात आमची आणि सगळ्या संसाराची काकुळत जेजूच्या कर. कठीण कष्टाच्या पाशा मारी फात आमची आणि सगळ्या संसाराची काकुळत कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशा मारी फात आमची आणि सगळ्या संसाराची काकुळत कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशा मारी फात आमची आणि सगळ्या संसाराची काकुळत कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशा मारी फात आमची आणि सगळ्या संसाराची काकुळत कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशा मारी फात आमची आणि सगळ्या संसाराची काकुळत कर ससनाच्या बापा हांव तुका भेटयता तुझ्या ती मोगाच्या पुताची आमच्या सुम्या आणि सर्वंतरा जेजू क्रिस्ताची घोड आणि रगत आत्मा आणि देवपण आमच्या पातकाच्या आणि सगळ्या संसाराच्या पातकाच्या फरीपणापासून तिसरो मिस्तर माग्या विशेष रीतीन आयच्या दिसा सम्याची अगणित काकूत आम्हा सर्वांचे देवने चित्र माग्या आमचे उण्या पळोवन नसकत काय जायत्या वर्सां जावन आमी कुमसार जावन जावं फुरो कठीण राग आमचे भितर आसा जावं फुरो दुस्मान काय आसा जावं फुरो एकामेक बगसूंक आमच्यान जायना जावं फुरो काकुळदार त्या सुम्या लागे माग्या जेजू आज म्हाका करपाला पळय ह्या पयल्या रितिरेच्या दिसा तुझी काकूत आज मुझे देवय सुम्या हे बॉक्साण्याचे साम 51 वर्स 10 एक निर्मळ काळीज म्हाका रसून दे देवा एक नवो थीर आत्मा आज म्हज्या भितर घाल एक नवो थीर आत्मा आज म्हज्या भितर घाल दोन्ही हात आमचे वयर बारया म्हज्या मोगाचेरू कोणाक आमकां बगसूंक जायना तांकां जेजू मुखार उबारया कोणाचे राग आसा द्वेष आसा आज खंयचे वायट सगळे सांपडल्या जावं फुरो हे सगळे बंद आसा आज तुटोन वचूं दी सर्गेची सकत सर्गेची पदवी सर्गेची ग्रेस काय जाण एकल्याचे देवनाच्या खातीर जाण एकली सांगाता म्हणून म्हणी ह्या वेळार जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशाव मरिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकुळत कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशाव मरिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकुळत वडा कर तळ्यान जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशाव मरिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकुळत कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशाव मरिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकुळत कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशाव मरिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकुळत कर
जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशामार्फत आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशामार्फत आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशामार्फत आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशामार्फत आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशामार्फत आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर. सस्नाच्या बापा, हांव तुका भेटयता तुझ्या अति मोगाच्या पुताची, आमच्या सौम्या आणि सर्वंतरा जेजू क्रिस्ताची खूण आणि रगत, आत्मा आणि देवकोण आमच्या पातकाच्या आणि सगळ्या संसाराच्या पातकाच्या फरीपणापासून. चौथ्या मिस्टर मॅथ्यू चॅप्टर 11 वर्स 28 कष्ट तेल्यानो तुम्ही मुजेशी येया. म्हज्या मोगाचे न्हू आमी कष्टावन ह्या सुवातेर आयल्या. आज एका मनाची जावन ह्या सगळो दीस त्या वताक आमी त्या जेजूची आराधना करना आसां. ह्या वतान त्या घामान धगान आमी त्या सोम्या मुखार हजर जाल्या. तो काकुलदार म्हज्या मोगाचे न्हू काकुलदार तो मॅथ्यू 11:28-29 म्हणटा की तो काकूदार जावन आसा आणि काकू ती हर एक वेळा तो आपली काकू देवोंक तयार आसा. आज तसल्या सुम्याक आमच्या जिवितान आज आपोवया, स्वागत करया म्हज्या मोगाचे न्हू. आमचे कश्ट ताच्या हातान दिवया, आमचे दुःख, आमची खंत, आमची बेजाराय, आमची इराराय संपूर्ण त्या जेजूच्या हातान समर्पित करया. आणि मागया जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशाव मार्फत आमची मात्र नाही आणि सगळ्या संवसारात कष्टतल्या, दुकान असल्या, रिणान असल्या, भुरग्याची देणे प्राप्त जायनातल्या, काळसरान डायव्हर्सचे आज विंगडपणाची वीक वंपून देवसरान विंगड केल्ल्या हर एकल्या कुटुंबाची काकूत कर म्हणून या आंगार हजर असल्या हर एकले बाबणी उला मारता जाल्यार खंडीत जावन तो जेजू आम्हा सर्वांचेर आज काकूत देवयतलोस. दोन्ही हात नीट वयर बारया, नीट वयर बारया. की तो हात आमच्या प्राचीत जावन आसा म्हज्या मोगाचे न्हू, मोठो हो प्राचीत जावन आसा. वेताना तुम्ही समाधानान तुमच्या घरा पाठी वेतल्यात, समेची वरती सगळं तुम्ही आज अनुभव करून येतलात. मॅथ्यू 11:20 कष्ट तेला न्हू, दुकान असल्या न्हू, आज तुम्ही मुजेशी येया. आमचे कष्ट, दुःख, इराराय, बेजाराय हसकत घेऊन ते जेजू लागी आयला. तो जेजू आमकां कोणाकी खाली हातान पाठी धाडचोच ना. आज माग्या युट्यूबार लाईव्ह पळयतल्या हर एकले भाव भयणी तुम्ही ह्या सुवातेर भिकारनगट्या मागण्यान आराधनान तुम्ही ह्या सुवातेर हजर आसात. सोमेची सकत आणि पदवी तुमच्या जिवितान देवून येऊन दी. सगळे उण्या पावण हसकत काय तुमकां सोडून वचून दी. सगळे इराराय बेजाराय तुमचे दोन पयस करून दे म्हणून परत ते पुढे सांगाता म्हणून वडा तळान म्हणे आम्ही जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशामार्फत आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशामार्फत आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशामार्फत आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशामार्फत आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशामार्फत आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशामार्फत आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशामार्फत आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशामार्फत आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशामार्फत आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशामार्फत आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर. सस्नाच्या बापा, हांव तुका भेटयता तुझ्या अति मोगाच्या पुताची, आमच्या सौम्या आणि सर्वंतरा जेजू क्रिस्ताची खूण आणि रगत, आत्मा आणि देवकोण आमच्या पातकाच्या आणि सगळ्या संसाराच्या पातकाच्या फरीपणापासून. पांचवो मिस्टर माग्या म्हज्या मोगाचे न्हू प्रत्येक तरान जरामे चॅप्टर 32 वर्स 27 म्हणटा की हांव सर्वेस पौर सगळ्या मनशाक वळसो देव म्हाका कित्या साध्य आसा. लूक 1:37 देवाक साध्य म्हणलें कितेंच ना, कितेंच ना. ह्या पंचव्या खणान माग्या हर एक आमचे समस्यो, इराराय, बेजाराय, हसकत काय उण्या पावण सगळं आमी जेजूच्या हातान समर्पण दिवया. ताची दैवी सकत आमच्या कुडीचे विश्वने वळून येऊन दी. सगळे उण्या पावण हसकत काय आमकां सोड नसून दी. खंत बेजार आमकां सोड नसून दी. आज आमी खंयचे समस्या घेऊन येयला माग्या प्रत्येक आमच्या पवित्र सभे खातीर माग्या. भाग्यवान पापसाहेबा खातीर, सगळ्या कार्डिनलां खातीर, आर्च बिस्पां खातीर, बेस्पां खातीर, याजकां खातीर, धर्मभयणां खातीर, डेकन्सां खातीर मात्र न्ही. आज मागीर सगळ्या सेमिनरी शिक्षा ब्रदर्सांक सुमेच्या समर्पित कर. प्रत्येक हांगा आयिल्ल्या हर एकले हजारो हजारो भाव भयणां तुमची कुटुंबां, तुमच्या घराबे, तुमची पेटिशनां,
तुमचे मागणे जे कितें मागूंक आयला सगळे जेजूच्या तन आमी उबारया सोमेची अगणित काकूत ताची कृपा आम्हा सर्वांचेर आमचे देवान येऊन दी आज वळवळतेल्या हर एक लोकांक जेजूच्या हातान समर्पित कर दोन्ही हात परताने बडी वयर उबारया आणि जण एकले ही सगळी गरज जेजूच्या हातान समर्पित सांगाता म्हणून म्हणया जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशामारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकुळत कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशामारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकुळत कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशामारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकुळत कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशामारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकुळत कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशामारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकुळत कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशामारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकुळत कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशामारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकुळत कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशामारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकुळत कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशामारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकुळत कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशामारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकुळत कर ये भाग्यवंता देवा ये भाग्यवंता बळवंता ये भाग्यवंता अमरा आमची आणि सगळ्या संसाराची काकुळत कर ये भाग्यवंता देवा ये भाग्यवंता बळवंता ये भाग्यवंता अमरा आमची आणि सगळ्या संसाराची काकुळत कर ये भाग्यवंता देवा ये भाग्यवंता बळवंता ये भाग्यवंता अमरा आमची आणि सगळ्या संसाराची काकुळत दोन्ही आमचे कर हात आम्ही वैर बारी आमच्या मुखाच्या नावाला माग्या आम्ही प्रत्येक तरह सुमेच्या गणित काकूत आमचे देवनी चित्र माग्या प्रत्येक तरह या वेळाला माग्या आमच्या मोतीक समाधान मिळचे तर माग्या आमचे सगळे उण्यापण असकत काय जेजू पैस करून दी प्रत्येक तरह उतार देवाच्या म्हणटा की साम चॅप्टर 68 वर्स 19 म्हणटा की सदैव जाऊन सर्वेस पर दिसान देश आमचो भारतो वमयता कित्या देव आमचो सोडवंदा आमचो देव तारण असो देव सर्वेस्पर देव आमकां मरणांतले निवारता ह्या वेळा माग्या म्हज्या मोगाचेर आमच्या सगळ्या समस्येतावन सगळ्या इरारतावन सगळ्या कश्टातावन सगळ्या अस्कत कायतावन तस जेजू आमकां सुटका आनी सोडवण लाभून दी ताची अगणी सगत आमच्या जिवितान देवने चित्र माग्या हालेलुया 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 श्रवांद्र मारी रे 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 हालेलुया हालेलुया देवकरे सगत आमच्या पुढीचे विश्व बोलतो देवळा जेजू तुझ्या रक्ताला मने तळकर जेजू हरी बंधनी नामा सुटका पाहिजे जेजू जेजू तुझ्या दैवी श्री आमच्या जिवितान देवा जेजू तुझ्या भगवंताने अमोलिक रक्ताला मने तळकर जेजू हरी पिढ्या तनमा सुटका पाहिजे जेजू हरी अस्कत नमा सुटका पाहिजे जेजू अस्कत सोने सुधे बड़ा हालेलुया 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 शारे रे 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 हालेलुया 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 योगरिस्तानला जेजुला आमचे दिष्टकांचा म्हणजे मगचने आवळा प्रत्येक तरी या जाग मागतेलायचे सगळ्या पिढे सांगतर माग्या म्हणजे मगचनो कोण आयसीयूंत असतात वेंटिलेटर आसा मरणाच्या तणेर आसा लास्ट स्टेजीर असतात माग्या हांगा सगळे या जाग आमी सम्या खातीर मागतलेत प्रत्येक सगळ्या पिढेंत हांगा कितले जाणां तुमी कॅन्सरांत आयलात किडनी डायलिसीस आसा तुमकां जांफ्रो आज हार्टांत ब्लॉक आसा म्हणला ओपन हार्ट सर्जरी करची म्हणला जांफ्रो आज किडनीत आनी खंयची समस्या आसा लिव्हराची समस्या आसा जांफ्रो डॉक्टरान डाऊट म्हणून रिपोर्ट दिला जांफ्रो आज डिस्काची समस्या आसा स्पॉन्डलायटीस प्रॉब्लेम आसा आज त्यो शिरांनी बोळना घटायना आज चलोंक जायना विंगड पिडा तुझ्या कुडीच्या विशयान काम करते आसा जांफ्रा वेळा माग्या आमी विशेष रितीन सोम्याची काकूत कृपा सकत आम्हा सर्वांच्या जिवितान आमच्या देवान येवन ह्या वेळा येवकरिस्तांतल्या जेजूची सगळ्या 38 वर्सां ताळा दिगन आसल्या व्यक्तीक जेजून आपडले वय जाल्यार 18 वर्सां देवसराच्या बंदकणीत पिडेन वळवळतल्या त्या स्त्रीक जेजून आपडली वय जाल्यार 12 वर्सां रक्तस्रावाच्या पिडेन वळवळतल्या त्या स्त्रीक जेजून आपडले वय जाल्यार तस जेजू या उंड्याच्या रुपार आमच्या मध्ये हजार आसा म्हज्या मोगाचनो आमचे सगळे पिडा आमचे अस्कत काय म्हणे पण जेजू मुखार उबारया दोन्ही हात आमचे जेजू मुखार उबारया प्रत्येक तर ह्या जाग मागता आसतना आमी माग्या आमी खंय पिडा आसा ती सुवात जेजू मुखार उबारया सोम्याची काकूत आमच्या कुडीच्या विश्वाने देवने चित्र माग्या वेळा सर्वेस्परा देवा आमी तुका गांदिता तुवें आमकां तुजी भुरगीं जावन हांगासर आपोवन हाडलेल्या आज प्रत्येक जावन आमी पातयेवन आयले हांव जेजू तूं हांगासर खरोच हजर आसाय आज प्रत्येक जावन हांगासर आसच्या हजारो लोकांचेर तुजी दयाळ दिश्ट घाल म्हणून आमी मागता
प्रत्येक जावन सबार रितींनी पिडेन कश्टोन हांगासर आयल्या त्या लोकांचेर तुजी दयाळ दिश्ट घाल. जावंक बरो कुडीच्या मतीच्या हेर खंयच्याय रितीन ती कश्टोन आसात, खंयच्याय रितीचे पिडेन तांकां बरवसो ना म्हणा डॉक्टरांनी बरवसो सांडला जाल्यार वैजांतलो व्हरतो वैज तूं हांगासर आसाय तुजे सरशी ती आयल्या. जावंक बरो कुडीचे खंयच्याय समस्या आसात, सोसूंक जायना तसली दूख आसा, सबार रितींनी कश्टोन आसात, त्या समेस्तांचेर तुजी दयाळ दिश्ट घाल. समेस्तांक आपूट जेजू आनी तांकां आपूण बरें कर म्हणून आमी मागता. कित्याक म्हळ्यार तुज्या परगट जिणयेन सबार जाणांची पातकां बगसून तांकां तुवें गूण केल्लीं. आज तुजे कडेन मागोन आसचे समेस्त तुज्या भुरग्यांचेर तुजी दयाळ दिश्ट घाल. कालतेपणी ती हांगासर मागोन आसात, तांकां आपड, तांकां सर्प वायटा विघ्न आनवारांतले राखोन व्हर आनी पिडेशिड्यांतले गूण कर म्हणून तुजे कडेन परतून मागता. दोन्ही आमचे हात म्हज्या मोगाच्यान जेजू मुखार वयर उबारा. खंय पिडा आसा, खंय गांठ आसा, जांफ्रो, खंय स्पॉन्डलायटीस पिडा आसा, जांफ्रो आनी खंयची पिडा आसा, जेजू मुखार उबाऱ्या वळा. त्या समया साध्य म्हणलें कांयच ना. जरामे चॅप्टर 17 वर्स 14 म्हणटा सर्वेस्परा म्हाका बरो कर आनी हांव बरो जातलो. सगळे वडा ताळार म्हणया वळा, वडा ताळार म्हणया. कित्याक म्हळ्यार खंयची जांफ्रो तुका उबा रावंक जायना, चलोवंक जायना, ह्या वेळेस शिरेन बोळना, हाडांनी घटायना, बोळना. नेट्ट दोनी हात वयर बरें, दोनी भुजां तुमची दुखता, दोनी भुजां दुखता, जेजूच्या नांवान वयर उबा रावळा. जेजूच्या मुखार दोनी भुजां दुखता जाल्यार ती भुजां जेजूच्या मुखार समर्पीत करा. दोनी हात वयर उबार म्हणा. सर्वेस्परा म्हाका बरो कर आनी हांव बरो जातलो. कंटिन्यू म्हणा वळा. सर्वेस्परा म्हाका बरो कर आनी हांव बरो जातलो. सर्वेस्परा म्हाका बरो कर आनी हांव बरो जातलो. सर्वेस्परा म्हाका बरो कर आनी हांव बरो जातलो. सर्वेस्परा म्हाका बरो वडा ताळा सगळे काय पिडा आसा ते हात मागा वळा. समेची दैवी सगळ्या तुमच्या कुडीच्या विशीं वळोन द्या वळा. कोणा हात वयर बरा वळा. कोणा उबे रावन जायना, उबे रावन नीट उबे रावा वळा. कोणा शिरोची अस्कत आसा, कोणाचे पाय कापता आसा, उबे रावा वळा. जेजूच्या नांवान जेजूचे दैवी सगळं तुमच्या वळोन द्या वळा. सर्वेस्परा म्हाका बरो कर आनी हांव बरो जातलो. सर्वेस्परा म्हाका बरो कर आनी हांव बरो जातलो. सर्वेस्परा म्हाका बरो कर आनी हांव बरो जातलो. सगळे वाडा ताळा, सगळे वाडा ताळा. सर्वेस्परा म्हाका बरो कर आनी हांव बरो जातलो. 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 हालेलुया, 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 हालेलुया. जाणीते मागता तुझ्या मुखाच्या नावाला जेजूच्या रक्ताने ताळकर जेजू तुझे गोड लगे सगळं जाणीते जीवित वळवून दे जेजू. सगळ्या पिढ्याचा सुटला पाहिजे जेजू. बरे कर कॅन्सर नापास कर जेजू. प्रत्येक तऱ्हान शुगरची नापास कर जेजू. तुझ्या रक्ताने ताळकर जेजू. तुझे गोड लगे सगळं वळवून दे वळा. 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 हालेलुया, हालेलुया, जेजू आपयता दोनी हात आमच्या कुदन म्हणे वळार. समेची दैवी सगळं अनुभव कर म्हणे जेजू आपयता. जेजू आपयता, जेजू आपयता. जेजू आपयता. म्हाका तुका म्हाका तुका गोपांत आपल्या. जेजू आपयता. जेजू आपयता. दोनी हात जेजू मुखार उबार म्हणे आवळा. जेजू आपयता. दोनी हात आमी जेजू मुखार हाडया. तो जेजू म्हाका तुका आपयता. आयच्या दिसा सगळे समस्या तो म्हाका तुका सुटकाला पळयता. ताच्या लागीं आयिल्ली खंयचीच पिडे आसता खाली हातान फाटी वचूंक ना. भुकेल्या लोकांक ताणें जेवण दिलें, तानेल्ल्यांक ताणें उदक दिलें, प्रत्येक सासणी 24 जाणांकला ताणें फावो केले. तस जेजू ह्या उंड्याचेर पण आमच्या मध्ये हजर आसा. जाणेकले सांगात म्हणून म्हणे जेजू आपयता. जेजू आपयता. जेजू आपयता. जेजू आपयता. म्हाका तुका म्हाका तुका गोपांत आपल्या. गोपांत आपल्या. जेजू आपयता.
आपयता जाणकले सांगता मेळो जेजू आपयता जेजू आपयता जेजू आपयता म्हाकाच तुका म्हाका तुका गोपांत आपल्या गोपांत आपल्या जेजू आपयता दुःख आमची तो पुसता दुःखांची पुसता धैर्यान आमकां भरता दुःख आमची पुसता दुःखां आमची पुसता धैर्यान तो आज आमकां भरता धैर्यान आमकां भरता खंयच्याय घडये खंयच्याय घडये उलो दिला रे उलो दिल्यार दक्षिण जेजू तक्षण जेजू लागीं आसा लागी आसता खंयच्याय घडये खंयच्याय घडये उलो दिल्या रे उलो दिल्यार दक्षिण जेजू तक्षण जेजू लागीं आसा लागी आसता दोन्ही हात वयर वर म्हणा जेजू आपयता आपयता जेजू आपयता जेजू आपयता म्हाकाच तुका म्हाकाच तुका गोपांत जेजू आपयता एकडे म्हज्या मगाच्या आमचो हात आमच्या काळजा दवरया वळा मागया प्रत्येक आमचे कश्ट दुःख आमचे इरार बेजारी जेजू मुखार उबारया जावं फॉर विजाची समस्या आसा जावं फॉर रिणांत आसा तुमी कोणाकी रीण दिला ते पयशे फाटी मेळना एवढे आज तुमच्या खातीर मागतलो जावं फॉर लाखांनी करोडांनी पयशे तुमच्या भायर आसात आज खंती तुमी ह्या सुवातेर आयलात विजा ट्राय करून थकोन गेलात तुमी जावं फॉर तुमी पयशे बांदला जावं फॉर अजुनी विजा येवनात प्रत्येक तर आज टेन्शनार आसा तुमी मागया हे समस्येतून जेजू परिहार लाभोवन दी प्रत्येक तर सगळं संकटातून जेजू सुटका लाभोवन दी आज फावो ते वेळा तुमकां फावो ते काम तो जेजू फावो करून दी प्रत्येक आयजाय 45 वर्स 2 and 3 म्हणटा की हांवच तुज्या मुखल्यान वतालो दोंगर समताल करतालो आज तुम्ही सगळे कामाचे प्रॉब्लेम्स विजाचे प्रॉब्लेम्स रिणाचे प्रॉब्लेम्स मात्र नाही हर एक गरजो जेजू मुखार उबा रावला जावं फॉर कोर्टान केस आसा ती केस मुक्त ना आणखी वडणत आसा तुम्ही थकोन गेलात पैसे भरून भर लॉयरात थकोन गेलात तुम्ही ह्या सगळ्या समस्येतून तसो जेजू परिहार लाभोवन दी ह्या सगळ्या संकटातून सुटका लाभोवन दी आज मागया आम्ही जण एकले हजारो लोक एकूटाम जर मागता असताना ह्या कष्टातून जेजू परिहार लाभोवन दी ह्या सगळ्या अनवरातून जेजू सुटका लाभोवन दी वेळा या जाग्या वेळा सगळ्या या विनवणे खातीर मागता सर्वेस्वरा देवा तुझ्या शिसांनी तुका म्हणलें सोम्या आमी कोणा सरशी वचूं तुजे लागीं आसात उतरां जिविताची आज आमी तुजे सरशी आयले हांव सबार रितीन कश्टान आमी आसाव जावंक बरो आमकां रिणाचे समस्या आसात जावंक बऱ्या बऱ्या कामाच्या सोदनेर आमी आसाव जावंक बरो आमच्या विजाचे समस्या आसात इंटरव्यूचे समस्या आसात हेर सबार रितीन आमचे पयशे खंयसरी शिरकल्यात रीण आसा आमकां आमचे तावन पयशे घेतले आनी आमकां मोस केला असली सबार रीतीची आमची कष्ट घेवन आर्थीक परिस्थिती घेवन आमचे आर्थीक संदिग्ध घेवन आमी तुजे मुखार आयले हांव सर्वेस्वरा आज प्रत्येक जाण हांगासर आसता सोमेज तुज्या भुरग्यांचेर तुजी दयाळ दिश्ट घाल हेर खंय परिहार मेळनासतना आज तुजे मुखार येवन ती मागणे करनासात तांकां जाय अशी सकट तुजे कृपेन तांकां फावो कर ना म्हणनाका कित्याक म्हळ्यार तूं जावन आसाय तांचो बरवसो तूं जावन आसाय तांचो आदार आनी हेच पत्केन हांगासर रावन मागणे करनासचे तांच्या खालत्या जिणयेचेर तूं तुजी दयाळ दिश्ट घाल म्हणून आमी प्रत्येक जाण मागता आमी सगळ्यांनी मागले आमकां तुजेच जायन फावो कर सर्वेस्वरा हात आमचे वयर उबारया म्हज्या मुखाच्या वेळा सगळे आमचे कितें विनवणी घेवन येयला हे सगळे जेजूच्या मुखार उबारया सोमेची सकत आम्हा सर्वांचे दिवनी तोच जेजू आमच्या दोळांत ते दुकां पुसून काडू दी आज कश्टान आमी आयल्या रिणान आमी आयल्या घर ना भाड्याच्या घरांत आसा जावं फ्रो आज खंय परिहार करूं जेजू एकलोच साध्य आसा म्हज्या मुखाच्या आज सगळे आमचे कश्ट जेजू मुखार उबारया आनी ते जेजूक उलो मारया वळार उलो मारया जेजू मुझे दाय कय कष्ट तो परिहार कर जेजू समज जागो सेल जायचे इवन फ्लॅट सेल जायचे पेपर सारखे नात कितले दिसात एजंट दन थकोन गेलात
आज रसल्या रसना उला म्हणे जाणकले हालेलुया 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 आराधना तुका जेजू जेजू या सगळ्या समस्यांना सुटला पाहिजे जेजू तुझे दया दृष्टीच्या भुक्याच्या लाय जेजू या कष्टाला सुटला पाहिजे जेजू तुझ्या स्पिरिटावर बस जेजू हर एक समस्या सुटला पाहिजे जेजू दया तुका जेजू तुझ्या रक्ताने तळतळ जेजू तुझी कापड देव आहे जेजू तुझी दया विसर पडते स्पिरिटावर तुझ्या स्पिरिटावर बस जेजू आज ते मुला मारता जेजू हालेलुया हालेलुया आमच्या दोन्ही हात उगत्या धरी आमच्या मागच्या माग्या पवित्र दैवी सगत आम्हा सर्वांचे आमचे देवने चित्र माग्या हे पवित्र आत्मे आमचे देवने तुझ्या देण्यांभर तुझ्या फळांभर तुझ्या सक्त्यांभर म्हणून माग्या हर एक गरज आम्ही जेजू मग उभारया आमच्या मोतीक समाधान मिळवून दी दादूस काय मिळवून दी आमचे प्रत्येक तरान आमचे सगळे कष्ट आमकां सोड नसू दी समाधानाचं पवित्र आत्मा आमचे देवाने जॉन 16:13 तस पवित्र आत्मा आज आमकां वाट दाखोवन दी राखोवन दी सांबाळून दी आवळा दोन्ही हात आमच्या उक्त्या धरी मागया आवळा पवित्रज्ञा आमचेर तूं देवोन ये पवित्र आत्म्या पवित्रज्ञा आमचेर तूं देवोन ये सगळे संगत म्हणून या पवित्र आत्म्या पवित्रज्ञा पवित्रज्ञा सगळे संगत मिळून आमचेर तूं देवोन ये पवित्र आत्म्या पवित्रज्ञा पवित्र आत्म्या पवित्रज्ञा आमचे तू देवाने आमचेर तूं देवोन ये पवित्र आत्म्या सगळे संगत मिळून पवित्रज्ञा पवित्र आत्म्या पवित्रज्ञा आमचे तू देवाने आमचेर तूं देवोन ये पवित्र आत्म्या पवित्रज्ञा पवित्र आत्म्या पवित्रज्ञा आमचे तू देवाने आमचेर तूं देवोन ये दोन्ही हात वैर बरवण्या पवित्र आत्म्या पवित्रज्ञा पवित्र आत्म्या पवित्रज्ञा आमचे तू देवाने आमचेर तूं देवोन वडा तळार माग्या वळा हर अस्कत आमकां सोड नसुदी दैवी सगत आमचे देवाने होती भलायकी आमकां लाभोदी मोतीक समाधान लाभोदी रातची बरी न्हीद पडून द्यायचे दिसा या पहिल्या दिसाच्या रितीने जेजू आमकां समाधानाचे देणे फावो करून द्यायचे दिसा दैवी कृपा आमचे वळून द्या वेळार सगळे वडा तळार आमचे तूं देवोन पवित्र आत्म्या पवित्र आत्म्या पवित्र आमचे तू देवाने आमचे तूं देवोन वडा तळार म्हणया पवित्र आत्म्या पवित्र आत्म्या दैवी सगत आमचे वळून दे तुझ्या मगाच्या वाक्या आमचे तूं देवोन पवित्र आत्म्या पवित्र आत्म्या पवित्र आत्म्या पवित्र आत्म्या आमचे तू देवाने आमचे तूं देवोन हालेलुया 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 वडा माग्या समेचे सगळं आमच्या वळण होती या वेळा समेची पदवी आमच्या वळण होती येसू या संगते आमका भर जेसू धणे हात धरून पुण्या वडा भौतिक समाधान मिळवून दे घटाय मिळवून दे बळ मिळवून दे हर एक पिढा हर अस्कत काय हर असमाधान हर इराराय या सुसवादे येशूच्या नावात आमका सगळा सुटका मिळवून द्या वेळा आशीर्वाद आमच्या वळण होती या वेळा हालेलुया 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 हालेलुया
Hallelujah. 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 परतून दोन्ही हात आमचे नीट वयर उभार या कोणा उभ्या रावंक जायना उभ्या रावा कोणा बागवंक जायना एक बडी बागवन पळा जेजूच्या नांवान सकत वाळून येऊ देवळा नीट वयर उभा राहा नीट दोन्ही हात नीट उभ्या रावा तुमच्या शिरांत जेजू बोळला मोदी तुमच्या हाडांनी जेजू घटायला मोदी आवळा जावं फॉर हाय शुगर ब्लड प्रेशर जावं फॉर लिव्हराच्या समस्या किडनीच्या समस्या असा जावं फॉर कोलेस्ट्रॉल हाय जाला जावं फॉर आनी खंयचे प्रॉब्लेम्स आसा कुडीन खंयचे प्रॉब्लेम्स रिपोर्ट सारखे नात आमच्या कितले लोकांनी माग म्हणला कितले लोकांनी ती पॅटिशनां बरोवन गेला हे सगळे समस्येत जेजू तुमकां सुटकाला बोंदी जेजूची दैवीक सगत तुमच्या कुडीच्या विश्व्याने वळून येऊ दी या वेळा तुम्ही हात वयर उभारूंक जायना वयर उभारून पळया ट्राय करा वेळा जेजूच्या नदर लाव उभ्या रावंक जायना उभ्या रावा जेजूच्या नांवान इकडे जेजू म्हणजे शिरेक घटाय दी म्हज्या हाडाक घटाय दी जेजू म्हाका आपोड जेजू म्हाका आपोड तुम्हीच वडातळा स्तुती करा आमी हांगा म्हणचे ना तुम्हीच स्तुती करा वडातळा जेजू गुलो मारा जेजू म्हणटे रावा जेजू वडातळान जेजू म्हणा जेजू आमच्या कुडीक बरी भलायकी लाभय जेजू आमी खंती नासा जेजू आमी कष्ट वडातळान स्तुती करा सगळे जेजू आमकां आपोड जेजू आमकां आपोड जेजू तुजी सकत आमच्या कुडीच्या विश्वान वळोवन होती जेजू तुझी पदवी देऊन वडातळान स्तुती कर वडातळ उलो मारा जेजू सगळे सांगाता म्हणून सगळे दोन्ही हात आमच्या वयर बारे तोंड आमच्या उक्ते स्तुती करा वळा कंटिन्यू थांबा नासतना स्तुती करा जेजू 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 सांगा म्हणा जेजू उला मारा जेजू सगळे सांगा म्हणा Acts of Apostles chapter 2 verse 21 सगळे म्हणा जेजू समयाचे उला मारतो हर एकला सुटका सडवण सगळे सांगा म्हणा जेजू सगळे तांडूक त्या स्तुती करा सांगा जेजू Romans chapter 10 verse 13 समयाचे उला मारतला जाणकला सुटका सडवण बाचे म्हणा जेजू वडातळान जेजू वडातळा म्हणा जेजू जाणकले सांगता म्हणून जेजू हालेलुया म्हज्या मगाच्या न्हू समयाची सकत आमच्या कुडीच्या विशयान वळोवन येते आसली आनी तोच जेजू सबाराक आमकां बऱ्यापण लाभून आसा कित्याक तो विस्वास ताच्या थंय एक जावया ताच्या थंय बळवून जावया आमी आमच्या सगळे समस्ये ताच्या मगर उबारया परत एक पिट्या क्रेच्या वेळार निमाण्या बेसांवाची सगळे कोणा दिमी घालून जाता ती दिमी घाला कोणा दिमी घालून जायना होणना कोणी कॅन्सर पिडेस्त आसा जाल्यार मुखार या कोणी कॅन्सर पिडेस्त आसा जाल्यार तुमकां विशेष मागणी करूंक जाय मुखार येवया भुरग्यांक आनी तरणाट्यांक आज माग्या विशेष रितीन तुमी दिमी घाला जावं फुड्या वेळार प्रत्येक तर कितलो दिमी घालूंक जायना आज ट्राय करा जेजून तुज्या पांयाचे काठीन बोळ लाभयला तुज्या शिरान तेणें बोळ लाभयला फाल्यां तुमी टेस्टमनी सुवातेर जातल्या
प्रत्येक जणी हात आमच्या वयर उबारी आमच्या मगचे न्हू कॅन्सर पिडेस्तांका थोडी मुखार आयला तांच्या खातीर मागया भुरग्यां खातीर आनी तरणाट्या खातीर मागया दोनी हात आमचे निट्ट वयर उबारया तरणाट्या खातीर भुरग्यां खातीर मागया समेची दैवी सगत भुरग्यांचेर आनी तरणाट्याच्या वळणुचे खातीर मागया प्रत्येक तरा भुरग्यांचेर आनी तरणाट्याचेर आजाक मागता आसतना आनी थोडी कॅन्सर पिडेस्तांका आसा तांच्या खातीर मागया आमी सगळ्या भुरग्यांक तरणाट्यांक समेचे ते समर्पीत करया समेची दैवी सकत जवण एकला तरणाट्याच्या भुरग्यांची देवन दी हांगास कॅन्सर पिडेस्तांक समेच्या समर्पीत कर मागया वळा सर्वेस्परा देवा तुवें आमकां आपयलाय हर एकल्याक तुजी भुरगीं जावन तुवें सांगलें ल्हान भुरग्यांक म्हजे जरशी येवंक सोडा सर्गींचेर आसतांचें सकट आमी तुजीं भुरगीं आज हांगासर आसा प्रत्येक जावन मागता आमी हांगासर मुखार तुज्या मुखार आयिल्ल्या समेस्त पिडेस्तां खातीर प्रत्येक जावन कॅन्सर पिडेन कश्ट नासच्या समेस्त पिडेस्तांचेर तुजी दयाळ दिश्ट घाल म्हणून आमी मागता हांगा जावन तुजी ती पवित्र सकत तांचेर वळय म्हणून आमी मागता सर्वेस्परा देवा तशेंच मागता आमी हांगासर आसच्या समेस्त भुरग्यांचेर आनी तरणाट्यांचेर तुजी बेसांवां घाल म्हणून मागता तुज्या पवित्रत्मेच्या कुरपेन आनी देण्यानी तांकां नेटय बरो फुडार तांकां फाव जावन दी बरी मत जाणवाय गिन्यान तांकां फाव कर म्हणून आमी मागता जावं बरो खंयच्याय रितीनी खंयच्याय वस्तूंक खंयच्याय संगतीक ती अडिक्ट जाल्यात तांचे तावन तांकां सुटका लाभय म्हणून आमी मागता आमी हांगासर आमच्या समेस्त पासून खंयच्याय रितीन आमी कश्ट नासल्यार खंयच्याय रितीचे बंदडेन आमी आसल्यार आमकां समेस्तांक तुज्या अमोलीक रक्तान धुवन नितळ कर भलायकी दी भोगसाणें दी म्हणून आमी तुजे कडेन परतून मागता हालेलुया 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 निमाणे गीत घेऊया आमी सक्रमत निमाणे बेसावा Yediavoda sacramenta sastanaman करूया पूर्विल्या त्या रूपा बदलात नव्या रीती आधार्या सल्वन्वेच्या अस्कत विश्व्यां बावार्ताचे बळ दिव्या जशे बापाक तशे पुतान उल्हासानी स्तुती जावं पदवी महिमा ससना ससना एका ताळ्यान हर्षिता तुका दोगांच्या स्पिरिताक समसमी नावार्ता प्रार्थया ये देवा विचित्र सक्रमेंता काल तुझ्या कष्टांचो उगडास तुवें आमकां सोडलाय तुझे सोडवणेचो फळ सदांच आमचे थंय आमी बगीसरको तुझ्या कुडीच्या आनी रक्ताच्या पवित्र मिस्तेरांक आमी मान करूंक आमकां दयेन फोव कर जो जियेताय आनी रास करताय ससनाच्या ससना
अर्घा तुका सुमिया जेजू अर्घा तुका सुम्या जेजू महिमा तुका सुमिया जेजू महिमा तुका सुम्या पदवी जेजू तुका सुमिया जेजू पदवी तुका सुम्या जेजू हालेलुया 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 सगळीकडे वृश्य म्हणजे मुगचनो प्रत्येक तरान फाल्यां आनी परवा फाल्यां काम आसा जाल्यार तुम्ही जण एकले आतां 4 ते 5 मिसाचे बलिदान आसतले प्रत्येक तरां फाल्यां परवा तिनी दीस ह्या दोनी दीस मुकल्या दिसांनी हांगा येवंक जाय आनी बुधवाराच्या दिसा विशेष तरणाट्या खातीर भुरग्यां खातीर आनी काजदारा जोड्यां खातीर विशेष मागणी आसतले हालेलुया आनी हालेलुया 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 प्रेज द लॉर्ड प्रेज द लॉर्ड तकल्यात गे बावल्ल्या बरें दिसता ना प्रेज द लॉर्ड Praise the Lord. एकामेकाक सांगा आज कितले टेस्टमनी तुमी आयकल्यात कितले मेसेज मागणे तुमी आज एक रितीन तुमी टेस्टमनी आयकता खातीर एकामेकाक सांगा तशेंच मंगळार आनी बुधवारा आमी 2 दीस हांगा आसात आमी कुटाम जावन हर एक गरजे खातीर मागया हे 2 दिसान ते वर्त्या रितीन आनी आशिर्वादांनी आनी बेसांवांनी भरतलो हालेलुया हालेलुया फाल्यां कितली बाबणी येतात हात बरोबर प्रेज द लॉर्ड कितली बाबणी अनेकल्याक घेवन येतात अनेक हात बरोबर कितली पण एकल्याक म्हण घेवन येतात प्रेज द लॉर्ड इतलीच गे